नागरकटा में आज तृणमूल कांग्रेस कर ब्लॉक माइनॉरिटी विंग द्वारा एगो महत्वपूर्ण बैठकी कर आयोजन करल गेलक। ई कार्यक्रम ठू नागरकटा पार्टी कार्यालय में, जेकर अगुवाई ब्लॉक माइनॉरिटी सभापति श्री कादेर अली कर द्वारा संपन्न करल गेलक। ये बैठकी में क्षेत्र कर सोभे 5 ठू अंचल से माइनॉरिटी नेतृत्व करे वाला सदस्य मन के सक्रिय रूप से भागीदारी देखे के लिए मिललक। ये कार्यक्रम का मुख्य उद्देश्य आगामी आवे वाला विधानसभा चुनाव के लेके विशेष रूप से संगठनात्मक मजबूती और रणनीतिक तैयार करे कर लागिन। इस अवसर में विधानसभा उम्मीदवार श्री संजय कुजूर के सम्मानित करल गेलक और चुनाव कर लागिन शुभकामना भी देवल गेलक। साथ ही उपस्थित होवल नेता मन कर द्वारा विधानसभा उम्मीदवार नेतृत्व कर ऊपरे भरोसा दिलाते हुए उनके हर संभव समर्थन देवे कर आश्वासन भी दिलाए। बैठकी कर दौरान चुनाव प्रचार कर विस्तार, रणनीति कर ऊपरे भी चर्चा करल गेलक, जेकर में बूथ स्तर में संगठन के मजबूत करे, जनसंपर्क अभियान के तेज करे कर साथे अल्पसंख्यक समुदाय कर मुद्दा के मुख्य रूप से उठाए कर लागिन जोर भी देवल गेलक। नेता मन कर द्वारा एकजुट होए के ई कार्य के करे और पार्टी कर संदेश के घर घर में पुगाए कर संकल्प भी लेकर गेलक। ई कार्यक्रम विशेष रूप से कार्यकर्ता मन के एगो नया ऊर्जा और उत्साह का संचार करल गेलक, जेकर से आगामी आवे वाला चुनाव में बेहतर प्रदर्शन कर उम्मीद जतल जाथे। देखो पूरा रिपोर्ट। गुड। आज यहाँ उपस्थित हमारे माइनॉरिटी के प्रोग्राम, जो हमारे कादिर भाई ब्लॉक प्रेसिडेंट है, उनके अनुगुवाई में हो रही है और साथ ही हमारा वाइस प्रेसिडेंट अजय रोशन। कादिर जी, आज किस संगठन को लेके यहाँ पे मीटिंग हुआ? देखिए, संगठन तो हमारा एक ही है, मामाटी मानुष का सरकार। लेकिन आज नागराकाटा संख्यालघु को तरफ से जो सामने 23 तारीख को हम लोग का इलेक्शन है, विधानसभा इलेक्शन, हमारे कैंडिडेट संजय कुजूर जी यहाँ मौजूद हैं। उनका मौजूदगी में हम लोगों ने आज प्रचार काफ़ी दिन पहले ही शुरू किया, लेकिन आज अंचल वाइज पांचों अंचल और ब्लॉक कमेटी को बुला के सभी को अपना अपना दफ्तर के हिसाब से काम को समझाया कि कैसे काम करना है और विपुल मात्रा में वोट संजय कुजूर जी के लिए निकाल के ममता बनर्जी का हाथ में नागराकाटा असेंबली एक विधायक के रूप में हम लोग संजय दा को विधानसभा में भेजना चाहते हैं। किस किस अंचल से प्रतिनिधि आए थे यहाँ? पांचों अंचल, जो हमारे नागराकाटा ब्लॉक में पांच अंचल पड़ते हैं, आंगड़ाबसा 1, 2, चंपागुड़ी, लोकसान, सुलखापड़ा, पांचों थे यहाँ। कहीं आप तो शाखा संगठन के अध्यक्ष भी हैं। आप कितने वोट से इस बार लीड देंगे टीएमसी के कैंडिडेट को? देखिए, हम लोग उम्मीद करते हैं कम से कम लास्ट टाइम जो पूना भेंगड़ा जीता था, उससे 1000 ज़्यादा ही हम लोग लीड देके संजय दा को जीता के विधानसभा में भेजेंगे। जी, आज एक माइनॉरिटी सेल का यहाँ पे एक मीटिंग हुआ आपके प्रचार प्रसार के लिए। क्या बोलेंगे इस विषय को लेकर? देखिए, हम लोग का पांच अंचल है, उसमें से एक सुलखापड़ा अंचल है, जहाँ पे माइनॉरिटी का बहुत अच्छा पकड़ है, मजबूत है। और माइनॉरिटी में केवल मुस्लिम नहीं आते हैं, यहाँ पे थोड़ा कंसेप्ट गलत है। यहाँ पे क्रिश्चियन भी आता है, यहाँ पे बुद्धिस्ट भी आता है। आप लोग देखें, यहाँ पे हम लोग का बुद्धिस्ट का दीदी भाई लोग भी आए थे, हम लोग क्रिश्चियन भाई बहन लोग भी आए थे। तो माइनॉरिटी एक अच्छा संगठन हुआ इस बार। कादर अली को ब्लॉक प्रेसिडेंट बना के बाद में माइनॉरिटी संगठन बहुत अच्छा हुआ है और सबको ही आज वो लोग पांचों अंचल प्रेसिडेंट का प्रतिनिधि को बुला के सुंदर से मीटिंग किए हैं और आज ही शाम से ये लोग एकदम काम में लग जाएंगे। सब में एक हर्षा उल्लास है कि इस बार हम लोग एकदम नागराकाटा विधानसभा को जीत के माननीय मुख्यमंत्री को गिफ्ट करेंगे। सर जी, आज कहाँ कहाँ प्रचार प्रसार कर रहे हैं? आज हम मेटली गए थे, वहाँ पे हमारे माननीय सीएम आई थी। सीएम मैडम को सी ऑफ करने के लिए हम लोग गए थे। उनको छोड़ के अभी यहाँ का मीटिंग में अटेंड किए। अभी 3 बजे मेरा और टीचर एसोसिएशन के साथ में मीटिंग है, तो 4 बजे हमको सिलखपड़ा भी जाना है। Thank you.